इन्ने तेरी माँ का लोग मांजेगा, हैं? ये घसण मांजण है के तू? इसे फद्दू काम है ना, मन्ने कोनी बर्दाश्त होवे, समझ गई? माँ, ध्यान कोन दिया, रह गए होगे रसोई में बर्तन, इब धो दूंगी। ध्यान कोनी रह्या? ध्यान राखण ने अपणी महाराण ने लियावे है, वा राख ले, तेरा काम का भी ध्यान राखे है और तेरा भी ध्यान राखे है, हैं? के? माँ, इब धो दूंगी इतनी। तो धो देगी ए बुआ, और क्या करेगी तू? इतनी उतनी, मेरी बात सुन ले, जान ना काढ दूंगी, ढंग तै काम कर ले, समझ गई? हाँ, नाड़ हलाया काम कोन चालै है, कड़े नाड़ ने न्यू और न्यू मारै है, ये नाड़ ने तोड़ दूंगी, पाटा छुटेगा। हाँ, बोले। क्यों भगवान का टाइम पै कलेश कर रही है? कौन सा भगवान है? तो के बात होगी? के बात होगी? तेरी बहू ने समझाता क्यों ना? हैं? आधे घसण मांजेगी, आधे बुहारी छोड़ देगी, बाल्टी में पोछा छोड़ दे है, ये लक्षण है के इसने? ए माँ, बालक सै या तो, बड़ली ने कह देंदी। अच्छा, बालक रही जागी, फिर इसकी माँ ने इसके घर राखणी थी भाई, या बालक थी तो ब्याह क्यों थी? तो हैं? छोरी अपने भी सै माँ। छोरी अपने भी सै, मेरी छोरी की रीस के गोबर की भी रीस ना होवे, समझ गया? आज तो नाम ले दिया है, घेटी में गूठा दे दूंगी, भूल जाएगी तू मेरा के लागे है, समझ गया? तो अरे चुप, चुप, चल लिकड़। और तू के सिखाया करे छोरे ने, हैं? माँ, मन्ने टेटवा दाब दूंगी हरामजादी का, कुत्ती, बता दी है। बड़सर काम कर लिया कर, कड़े छोरा ने सिखावे है तू। मार के जूते तरह तोड़ दूंगी तेरी देही ने। बेकार किते की, एक बिलास की बीरबानी है या, ए काबू में ना आ रही, सड़ी ओड़े। सब्जी ना लेकर आए के किमे? हो रही सै सब्जी, किमे घर में बन रहा वो खा ले। मैं तो खा लूंगी, पर घर के क्यां गेल खाओगे? माँ फिर छो में आवेगी। माँ तो देख्या कोनी बे, छो में आए रहे हैं 24 घंटे। तो फिर के बात होगी, माँ बाप तो छो में आया ही करें। अरे मैं बता के बनाऊं, घर में कुछ भी कोन्या। किमे ना है ना घर में तो चटनी बना ले, किते नूर पनीर आवे। हाँ ठीक है, चटनी बना दूंगी, पर किमे माँ कहवे ना तो सुलट लिए, मन्ने बीच में मत अड़ाइए फिर। अरे ओ राजधानी एक्सप्रेस है, कित सुसाट ठा राख्या चौथा गेर घाल के? कित्ते जा, तेरे मामा कुएं में पड़ूं। क्यों? तेरे घर ते तो गैला छुटवाऊंगी। अरे मेरे ते गैल छुटवा कित जाएगी, तेरी पार तो इस घर में पड़ेगी। के बात होगी, क्यों तू गुस्से में हो रही है? दो घड़ी किते रेस्ट करके आऊंगी, किसे के बैठ के आऊंगी। अरे तो तेरे घर में तो आराम सै नहीं। क्यों इसी इसी बन्नो ल्याके बैठा रखी है तन्ने, अक खा ना कुत्ते खीर। अरे तो उनने के कर दिया, वे अपना काम करती रहे, तू आराम कर ले। काम तो ना करती, रोना तो यो है बैरी, वो काम ना करती, काम कर ले तो फिर कहना के है? अरे हैं? तेरे ताई कोई काम की कहता ना, करना सै तो इनने करना। सुन, मेरे ती बेशक काम की ना कहो, पर मेरे घर में काम करा तो साफ सफाई तो कर ले। है के कती किमे ना सिखारी। अरे ओड ओड होया पाछे तो अपने आप लक्षण आ जाए, कहने की जरूरत ना होती। अरे तो एक है वा तड़के उठती अपने मुंह भी ना धो, टिक्की बिंदी ला के खड़ी हो जाए है, फिराक पहर के खड़ी हो जाए है। इन ओढ़न पहरण का इन्हें ना बेरा, तम बहू सो अक छोरी सो, इनका बेरा नहीं पट रहा। अरे तो तू बता दे, तू बड्डी सै इस घर में, ना बेरा हो, बड्डा स्याणा माणस बता भी दे। मैं बता दूं? अरे मेरी तो सुनते कोन्या, छोरे तड़तड़ा के पड़े हैं, बहुआं की मेर ले हैं, कुत्ते काल के जामे ओड़ आए, हग्गे गू मेरे। तो बालकां ने प्यार तै समझाया करे, तेरे ढाळ थोड़ी तड़के उठते रे बिघन करण लाग ज्या। काम करेंगी तो फिर आराम तो आप कर लेंगी, तन्ने ना करना हो तो अपना खाटली में लोट जाया कर, तन्ने बैठे बैठे टूक मिल जाएंगे। सारी जो बड़ मन्ने सै, तन्ने कोन्या, तड़के लिकड़े है तासां पे, दोफारा आके खा के रोटी फेर उल्टा चला जा है। तेरे लाग लपेट तो सै कोन्या। पहला तो तेरी माँ ने नहीं जीण दी, और इब ये रानी आ रही है, इब ये नहीं जीण दे। मेरी तो सारी जिंदगी न्यू और न्यू जाएगी, बस न्यू और न्यू। अरे भी इस मेरी माँ ने क्यों कोसे है, वा बेचारी राम के घर जा ली। बेचारी, वा बेचारी थी। और 4 बजे उठ कर ना जा डांगरां में चली जा, जा धार काढ ल्या, जा खेत में चली जा। मेरी रेल बना दी, मेरे पां भी बांगे कर दिए उसने, हैं? और इब ये इसे गाला ये आ रही हैं। अरे मेरी माँ तो तेरे गैल सारा काम करवाया करती, तेरे गैल उठ्या करती, तू उसने क्यों लाने दे? ना सुनने मन्ने तेरी माँ के प्रवचन। चल। ठीक है। घरां चल के चाय पानी बना दे। 10 एक मिनट में आऊंगी। करवा लिए इतना उड़ै। इस लुगाई का के करे भाई, किस्से का काम पसंद नहीं आवे इसके। इसने बेरा ना के करना है, के ना करना, घर का उधमस ठाणा है। तेरे खातर प्लेट ले आऊं के? ले, तू भी नू सोचा है रे, ककराट नहीं होना चाहिए इनमें। के बात हो रही? खा ले रे। तेरे तो भाई लाड करने पड़ेंगे। पाछा खागा, इतना कोन्या खा सकता। भूखा हो जाएगा फिर। मुंह चाटेगा, मुंह चटवा ले। ले, आजा, आजा बेटा। हाँ। नू से फिर मैं खेत में जाऊंगा, ये खा ले। हाथ में तो खुआवे कोनी, बालक सै यो भी। इसने डिठोरे भावे सै। हाँ, भावे डिठोरे। बता, इसे कुत्ते भी सै, गाळां में पड़े, लासी कोनी मिलदी, रोटी कोनी मिलदी। बकवास ना करे, बालक की ढाल पाल्या सै। इसके कर्म देख है। आइए, किसने मारी लाडू? किसने मारा? छाना चूरमा बणाया था इस खातर। ओ तेरी का, ओ तेरी का, ओ तेरी का। बस, बस बाबू, बस। के माँ? क्या तो भाई? इन्हें नुहा दिया आज। अरे शैम्पू खत्म हो रहा है बेटा इसका, शैम्पू लेके दिए हमने। गेर दी दाता पानी की एक बाल्टी इस पर, बता। बाबू, वो आँख्यां की दवाई की शीशी दी थी ना, तो मेरे कन खोगी। भाई, वो खोखा तो पड़्या सै उसका, खोखा देख के ले आइए, ठीक सै? हाँ, खोखा तो देख के दे दे, उसकी फोटो खींच ले जाना है। हाँ, फोटो खींच लिए, ठीक सै। अब माँ, बाजार में जाऊँ हूँ, और किमे रसोई का सामान हो तो मन्ने बता दे। भाई, इबे तो किमे ना ल्याणा, सारा सामान पड़्या सै। सारा सामान पड़्या। अरे किमे थोड़ा बहुत लिया, मूंगफली माफली जाडे में खा लेंगे बेटा। अरे मैं पहले ही कुछ हो रहा सूं, मूंगफली और मंगवा ले। फिर शकरकंदी ले आऊंगा। भाई, मेरी खांसी की दवाई तो लिया भाई। हाँ, खड़ी हो माँ। ठीक सै। वहीं पर सड़ जाओ तुम तो। अरे इसका गेला खेलूं थी। हाँ, खांसी की दवाई ले आऊंगा, अरे आँख्यां की दवाई ले आऊंगा। और मैं न्यू कहूँ, उनने मेरे ताई भुल्ला और कह देना है। क्या की? घी की कह देना है। या भैंस बेरा कोनी कद ब्यावेगी भाई। भाई, दो दिन होया सै घी ने खत्म होए ने, और तेरे पर तो डटे ना जा। कह आऊंगी आज, और कर रखा हो तो ले आऊंगी। माँ किसी बात करे है, टूटी फटी पन ले जाना, खोल देने शर्म आवे है। ले आए, ले आओगी। ले आइए, और मैं उसका पूछ के जाऊंगा, सामान खत्म हो रहा है, ले आऊंगा। तो भाई, इकट्ठा सामान आ जाए तो बरकत हो जाए सै, ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, ये छोरे पर तो जमा ना डट्या जा, इस भैंस ने बेच दे, कोई दूध वाली और लिया। घी लियाऊंगे तो दूध बिना ना सरे। अरे अच्छी भैंस है, 2 महीने में ब्या जाए, किमे बात कोनी। काट लियो सुक्के, 2 किलो घी ठा लिया, 2 महीने लिकड़ जाएंगे ना, और लिया पाछे घी। तन्ने न्यू भी बेरा सै, घर का तो चाहे पाइया लिकड़्या, उसमें ही बरकत हो जा। भले गुड़ डलिया और घी अंगलिया, जिद्दे हो ले सै। आजा रे। किमे बात कोन्या। आजा। छोरा कमावे सै। आजा। आजा भाई, आजा रे। आजा। क्या हो गया? डरा दी। वाह रे वाह, तू डरण का मायने रही है। न्यू कहूँ हूँ, बाजार जाऊँ हूँ, और कोई सामान खत्म हो रहा है तो बता दे, और जब तू साथी चल पा तो बहुत अच्छा बात सै। रहण दे, मने तो ले जाण की। फिर वाई बात है, जब मैं गेला चली गई ना, तो खामखा का वाहियात खर्चा होगा। फिर न्यू बता, माणसां ते खर्चा होया करे सै, और कमाया भी आड़े है, बरतना भी आड़े है। न्यू बता, मैं और किसे ने दे के आऊँ के सामान? के बेरा? देख ना, ये मतलब गलत बात अच्छी कोन लागे ना, के बेरा। हाँ, तू आज की सारी बातां टाल दे ना, मेरा भी मन और ढाल हो जाए है। की ढाल हो जाए है? के ढाल कोनी होंदा, न्यू बता दे, तेरा कोई सामान लेना हो तो बता दे। मन्ने बेरा तू कुछ जा कोनी। मैं आपने है ना लिस्ट बना के दे दूंगी, फिर आप ले आइयो जाके सामान। एक बात है, पढ़ी लिखाई का पूरा फायदा ठा रही है, लिस्ट बना के दे दूंगी। इस घर तै बाहर लिकड़ के ना देखिए ना, अक बाहर के हो रहा है। एक बात बता, बहू का घर तै लिकड़ना घणा जरूरी है के? जब थम रहे, थम सारा सामान घर ले आके दे दियो हो, म्हारे ही बतलान ने जी बढ़िया लाग रहा सै मेरा तो। तेरा तो जी बढ़िया लाग रहा है, ठीक सै। वो कौन था? संदीप है, उसकी बहू न्यू बोली, अक देवर भाभी ने कद लिया हुआ है कोनी, मैं न्यू बोल्या, तेरी भाभी ना लागती वा, तेरी बेबे लागे है, वा जमा ए दिल्ली जाएगी बात करे है। हाँ, हाँ, बोले, मेरी सिस्टर ने ल्याते कोनी, मैं न्यू बोल्या, म्हारली तो कित्ते जाके राजी कोनी, न्यू बोल्या, भूंडी पावेगी। हाँ, भूंडी पावेगी। और? मेरा किते जी ना लागता, मन्ने तो अपना घर भतेरा। सही है। देखिए, अच्छे डांगर बंध रहे अपने घर ने। अरे, वो शेरू हांडण लाग रहा। एक बात है, इस शेरू के साथ तू भी खेल ली जा है, फिर है ना कि टाबरां की ढाल। टाबरां की ढाल के, देखिए, के सुथरा लागे सै। अर ऊपर तै रोटी खाण बैठूंगी ना, धोरै आके बैठ लेगा। इसके बिना तो मन्ने रोटी भी ना भाती। गृह मंत्री जी, आप चालो ही अंदर ने, और मन्ने वो पीसे काढ के दे दो, ठीक? आ जाओ। अरे सोनू, ओ सोनू। हाँ बाबू। अरे वा तेरी माँ तड़के तड़के क्यों चिंगरा रखी है भाई? के कह दिया उस ताई तने? मन्ने तो किम्मे कोनी कहा बाबू, मेरे और मारगी दो थप्पड़। अरे उस तै बच कर रह्या कर, वा बेरा कोनी कित फेट मार देगी, बना देगी तन्ने लगड़ा लूला। बाबू, आ छोटली बहू बर्तन मांजे थी, बोली, "साफ कोनी मांजदी तू।" मैं कहण लग गया, मेरे मारे फिर। अरे तेरी माँ राजी रह, उस बल काम कर लिया करो यार, थम आडी राही क्यों चाल लिया करो? बाबू, आडी राही हम कित चालां, हम तो काम तै काम राखां सां, माँ नै कदे काम की कहंदे भी ना। अरे तो या ए तो बात मैं कहूँ हूँ भाई, उसनै बैठी बैठी नै खाट पर चाह पाणी रोटी टुक्का दे दिया करो, वा किसे बल राजी रह ले। अरे थमनै न्यू बेरा अक उसनै भूंडा काम कोनी सुहावै, सुथरी ढाल राख्या करो घर नै, च्यात्तर लुगाई सै वा, गंदगी कोनी पसंद उसनै। तो बाबू प्यार तै भी समझा सकै है, अर हम तो म्हारी जाण में साफ सुथरा ए राखां सां। भाई उसका स्वभाव ही इसा ए सै, थम उसके मूड नै देख कर अपणा काम कर लिया करो, क्यों घर में कलेश बधाओ हो? तो बाबू, इब तो न्यू सोचणा चाहिए, ब्याह था हमें, फिर भी हाथ ठा दे है मेरे पे भी। इब वा चेंगर कर गई, बेरा ना कित गई सै, को ढाण ताईं आवैगी। कित जा के करां बता उसका भाई? ताई बालां धोरै गई होगी और कित जा थी। भाई प्यार तै राख्या करो, मैं न्यू ही कहूँ सूं। घर तै बाहर ही हांडै है पूरे दिन, बेरा ना रोटी टुक्का भी खागी कि ना, भूखी हांडैगी, उसमें गुस्सा ही इतणा है। रोटी टुक्का कित तै खावै थी, सब्जी ना बणी आज। कोई ना, मना लिए मिला तो, तेरी ताई बालां कन जाके अर देख लिए, उड़ै बैठी पावैगी, न्यू चाल मां गलती होगी। ठीक सै? मेरी तो हिम्मत कोनी कदे फेर मार दे उड़ै। ठीक सै। वा आवै इतणा अपणा काम धाम कर लियो, आके कदे फेर बरच जा, थारा काम पड़्या पावै। हैं? करूँ हूँ बाबू। वो बोड़िया नै कह दे। ठीक। न्यू भाई काम कुम अपणा ढंग सिर कर लिया करो। बैठ जा, दरवाजे में चाह बणवाऊँ। बणवा दे, चाह बणवा दे, मैं चाय खातर आया था भाई। हे माँ, देख, आड़ै ल्या के बैठी सै साग नै, मैं रसोई में टोहूँ, मेरा तो सिर चकरा गया करड़ा। इतना क्यां तै चकरा गई थी? इतना डर क्यां तै मान्या तन्नै? माँ, वे इब तो सब्जी ल्या के धर के गए थे मखा, और इतनी देर में बांदर भी चक ले गए। ए बावली, मैं काटण लागी थी ल्या के नै, मन्नै न्यू बेरा था तेरे पैर कै लाग रही सै, अर यो सो ही खा जाएगा, मन्नै दूणे ध्याड़े हो जाएंगे। ए माँ, रुक, मैं किमे बैठण का ले। ए राम, देख के बावली हो रही सै। ले मन्नै दे, इस पे बैठ, इस पे बैठ। ए माँ। के माँ? तन्नै बेरा सै कितना दर्द हो रहा सै पैर में? तू इतनी नू ना डरया करे। तन्नै न्यू भी बेरा सै घर में माँ सै, माँ काट दी होगी। तेरा इतना दिमाग गया सै, बांदर ले गए होंगे। माँ, इसी बात कहवै है, जो आज तै पहले कदे बांदर सब्जी ठा के ना ले गए। कोई बात ना, उनका कर्म में सै तो वो खा लेंगे, खाणी पीणी चीज सै। अर मैं न्यू कहूँ सूं, घणी सोच ना करया कर, मैं आप बणा लूंगी, तू आराम कर ले। ए माँ, एक जगह पड़े पड़े जी भी ना लागता, के करूँ? तो कोई बात कोनी, जी कोनी लागे ना, तो अपणा आंगण में हांड फिर लिया कर थोड़ी थोड़ी। ज्यादा हांडेगी ना, तो सो ही खा जाएगा पैर। Our new करिए, न्यू बता के बणाऊँ तेरी खातर, चूरमा बणाऊँ अक हलवा बणाऊँ? माँ, आज तो तू चूरमा ही बणा ले। हाँ, मैं घी ले आई सूं 2 किलो। अच्छा, ले आई? हाँ, ले आई। ठीक सै तो। इतनी देर कड़ै लगाऊं थी? मेरी आगे भी बड़बड़ करण लाग रही थी, नू लगी खत्म हो रहा है। माँ, कोई बात कोनी, मखा माँ ल्या देगी, के नाटां थोड़ी ना घी नै। बावला सो, ज्ञान कोनी इतना सै। माँ। हाँ। नू कर, इतने तू सब्जी काट ले, इतने मैं तेरे और मेरे खातर दो कप चाय बना ल्याऊँ। देख ले, मानै नहीं। माँ, दे काम। अच्छा। मांगे सै, कर लेण दे ना। जा। सारा पाथ आई? हाँ, गोबर तो सारा पाथ आई। ए, ठीक हो गया। ए, यो बाहर बाहर का काम तो निमट्या, इब घर का करे जावांगे, किमे मोटा मोटा करे दिया था। काम बणती में कोनी आवे, इतना काम हो जाए है। हाँ, दो जणियां ने के वार लाग थी, पाणी मैं भर ल्याई, गोबर तू पाथ आई, बाहर का तो हो गया। इब जाके तू रोटी पो दिए, मैं इतने लत्ते धो दूंगी, वे मोटे मोटे और रह रहे हैं किमे। ठीक सै। हाँ? फिर सब्जी कौन बनाओगा? ये सब्जी भी बन जाएगी। देख ले, फिर गाल बकूंगी ना, जब न्यू कहेंगे हमने गाल बकै है इसी भूंडी भूंडी, हैं? सारे के सारे लत्ते धो के सुखा दिए, और बेशरम रांडां ने देख ले, यो के कर रखा, मेरा मेरा सूट छोड़ दिया, आण दे हाथ लागणा ने। माँ, क्या हो गया? किस गैल बोल रही है एकली एकली? तरवाई है, बोझ लाग गया कती। मर क्यां तै ना गई, हैं? पहली बात तो तुमने 1.5 घंटा हो लिया, एक मटकली पाणी की ल्याई है, तू कित थी? माँ, गोबर पाथ के आई हूँ। तू गोबर पाथ के आई है या पाणी ल्याई है, जब भी गैल गैल आई हो, हैं? बाट देखै थी उड़ै रोड पर बैठ के। माँ, कुएं पर भीड़ लाग रही थी अर या घेर में तै लिकड़ी थी, जा तै कट्ठी आई हम तै। के बात है? हैं? ए, इसकी बात तान दाबै है के तू? ना माँ। ना? जी मारी है किमे? किमे लेके मानैगी? कई दिन हो गए देखती। के पहर रही है यो? हैं? कित सै की बांह? हैं? ये देखण जाया कर के उड़ै कुएं पे? यार बिठा रखे हैं। माँ, के बोलण लाग रही है? के बोलूं? तू काम इसे करै है? चुप! आजकल तो माँ सब पहरे हैं ना। सब पहरे हैं, मेरे घर में कोना चालै है। सब तो गोबर खाएंगे, आड़ै कोना खाणा। ठीक है? इब बदल लूंगी माँ मैं। इब बदल लूंगी माँ मैं। तमीज तै रह्या कर, समझ गई ना? ये यार, तेरे पां तले। देख ये। सारा कुणबा बांस कस के गेर रखा है। तू एक बार उरे नै आ, उरे नै आ। तू एक बार इसका पहनावा देख, ये पहर के ना, अर या कुएं पर पाणी लेण जा रही है। तो सारा देश पहरै है। मत बोलै, मत बोलै इतना। ना तू के बोलण दे किसे नै? घर का माहौल सबने तळ के गेर दे। मैं न्यू कहूँ, घर का माहौल तन्नै खराब कर रखा है, तन्नै सुथरी लागै है ना या न्यू? अरे मन्नै सारा परिवार सुथरा लागै सै, पर तन्नै सारे दुश्मन दिखै हैं। मैं न्यू कहूँ, जब मैं इन तै बात करती हूँ ना, अर तू घरां आ रहा हो, तो भी ना बोल्या कर। क्यों? बता दिया तेरे ताईं। अरे, अत्याचार होगा तो मैं बोलूं भी नहीं? अत्याचार में मैं फांसी तोड़ दी है, बेशरम है, हैं? ओढ़ण की इनकै लाकत ना, पहरण की इनकै लाकत ना, क्या करेंगी ये? क्यों म्हारी नाक नै डबोण लाग रही हो तम? तो तेरी पुराणी सोच के हिसाब तै कोन चालै सबके में, जमाने के हिसाब तै तू भी बदल ले अपणा आप नै। इतना मैं जीऊं सूं ना। ए, उरे नै आ, उरे नै आ। सुण ल्यो बेटी, इसकी सुण ल्यो। देख, या थाणेदारणी लाग रही सै। यो सूट छोड़्या है ना। तो के हो गया? सारा गाथण धो दिया। अरे तो दिन में धो देंगी। माँ, उन लत्यां में तो रंग लिकड़ै था, अर ये हाथ गेल धोऊंगी मैं। फिर तो एक के सूट। मैं न्यू कहूँ। हाथ ना ठावै बाळकां पे। फिर के ठाऊं? लठ ठा ल्यूं, लठ बा द्यूं इनकै सिर में। ना लठ क्यां नै ठावै? एक गंडासी ले ले, सारे कुणबे नै काट के बगा दे। शर्म नाम की चीज सै कोनी। मेरै शर्म कोन्या? अरे शर्म तो ये तारे हांडै हैं, हैं? घर क्यां की इज्जत नै लाग रही है खराब करण। ये पाणी लेण जा है इन लत्यां में, एक जा है गोबर पाथण है, इसकी बाट देखै है रोड पर बैठ कर नै। ये घणे अच्छे संस्कार हैं। अरे तो दुनिया की बहुआं नै देख, तड़के 4 बजे उठ के खेतां में जा ली अर खेतां में लेके घरां आ ली, अर इब आके घर का रोटी टुक्का करेंगी, वे क्या लुगाई हैं? अरे तो ये भी तो करण लाग रही है, ये कौन सी ठाली बैठी सै? जितना घर में काम है कोनी है। जितना घर में काम है, माँ करां हां ना, इब दूसरे के कित जावां कमाण? तेरा सुसरा खड़्या है। जा बेटी, कर ल्यो काम। जबान ना चलावै। समझ गई? ऊपरले सिरे की बदमाश। मेरी बात सुण, थोड़ा छळा के खा ले, अपणे बाळक सै, कोई पराए कोनी, ब्याह के ल्या राखे सै, मोल कोन ल्या राखे। इसतै तो बढ़िया है ना, मोल की लियावां है। मन्नै ना बेरा था, ये रपिये भी लवावेंगे अर यो इसा खदर ओढ़ावैगा, हैं? सोची तो न्यू थी, सुथरी बहू आवेंगी, ओढ़ी पहरी सुथरी लागेंगी। ये सुसरी किमे पहर के चाल पड़ै हैं, हैं? अरे पहरण का भी कोई ढंग होया करै, साड़ी बांध ल्यो, हैं? लहंगे पहर ल्यो, ये के था यो? ये काख भी ना थी इस सूट कै। अरे तो कोई बात ना, नए जमाने की। तन्नै या कोई बात ना लेके बैठेगी, बस। बता दी, एक तलाक तै तू किसा ए भी मर्द माणस कोन्या। ना, मैं जीरो। तो किसा ए कोनी। कत्ती जीरो। लुगाई की सुणन लाग रहा। हाँ। इस तै बत्ती और क्या होगा? ना लुगाई का ना, बीच में तै पाड़ दे लुगाई नै, सल्फास की गोली दे दे, खा के मर जाएंगी। हम लुगाई बण रहे हैं, तू मर्द बण रही है। तो फिर चूड़ी उलझा दो दो। मर्द माणसां आळे काम नहीं करण दे। तो लुगाइयां आळे कर ले। हाँ। लुगाई नै संभाल कर राख ले, इन लुगाई आळे करण तै ना देता तू, तू बोलण तै कोन डटता। ये अभी बीच में आओगा न्यू, कति। मेरा तो इसा जी करै है, फांसी खा के मर जाऊं। सारी हाण काम करो अर ऊपर तै इनकी गाल सुणो। या उरे बैठी, उरे के करण लाग रही है? उरे बैठी है, घाम घूम लाग लिया होगा। इब उरे भी ना बैठण दिए। क्यों, इसा के हो गया? हाँ, जाणी कोई तन्नै बेरा ही कोनी घर में के चल रहा, के नहीं। इसा के चल रहा घर में? एक तो थारा घर का काम करो और ऊपर तै तेरी माँ की गाल सुणो। तो इस घर में ब्याही आ रही तो काम तो तैं करेगी। काम मैं कर लूंगी, काम करण खातर ना नाटूं। फिर तेरी माँ का गाल सुणाण का कुण सा तुक बणै है? गाल ना देंदी वा, वा तो हमने समझावै सै। अर वा माँ के माड़ी कह सै किमे? हाँ, तू तो तेरी माँ की मेर लेगा, मैं के दिखूं तन्नै जो सारी हाण सुणाए जावै? अरे मेर कोन लेंदा मैं, मन्नै न्यू भी बेरा है, माँ किमे कहै वा माड़ी कोन कहवै, अच्छी कहवैगी। मैं न्यू कोन कहूँ, अच्छी कोन कहंदी, अच्छी कहवै है। फिर न्यू थोड़ी है सारी हाण लागी रहवै। काम करण का माँ नै बेरा कोनी के, क्यूकर करया जाए काम? अरे वो न्यू कहा करै, बुढ़ां का दिमाग बाळकां बरगा हो ज्या सै। न्यू के जमा ए बाळकां बरगा हो जाएगा, सारी हाण छो में आई रहवै, कदे तो प्यार तै बोल ले। चल कोई नी, मैं करूँगा माँ तै बात। माँ तै बात कर चाहे ना कर, मैं उरे कोन्या रहूँ, मन्नै तो तेरे गेल ली चाल। मेरे गेल ली चाल, मैं क्यों रेल में लाग रहा हूँ? फिर किमे तो काम करै है, कमा के तो खुआवैगा। तो आड़ै के खांदी कोन तैं, आड़ै तो खाणे लाग रही होगी आराम उरे तै। खाऊं गाल। गाल खाण आली बात कोन करदा मैं। अर ओड़ै तन्नै बेरा है, मैं पहला एकला परेशान रहूं हूँ, अर बाहर रहणा कोई स्यान बात कोनी। उरै सब किमे है, ओड़ै अकेली के करेगी तू? मन्नै कोन बेरा, चाहे मैं राजी रहूं, चाहे दुखी रहूं, पर मैं उरे ना रहूं। तो के बात होगी, मैं आण लाग रहा घरां। फिर कौन सा आके तू मेरी मेर लेवे है? मेर तो तेरी माँ की लेवे ने। तो टेंशन ना ले, जा रोटी घाल, मैं कर लूँगा माँ ते बात। ठीक है। बस कर लिए। सारी हाण न्यू गुस्सा में ना होया करते। ये समझावां भाई इसने। के बात माँ, सुहांदे कोनी के तन्ने? सुहाण नै कालजा पाड़ दिया भाई थारा। न्यू तो बूझी है अक कद जागा बेटा। तो माँ, कदे प्यार ते बोल लिया कर, सारी हाण खाऊ पाड़ू रही। इस गेला बतलाऊं ना, तन्ने बोलना जरूरी है। हाँ, तू बोल। तो माँ, आज ही तो आया था, ठीक है, और आया ना मन्ने 1 घंटा भी कोनी होया है। अरे मैं तो जब माँ बाप को ना बूझ सके के अक बेटा कद जागा, हैं? तम इसी इसी बातां नै लेकर बैठ जाओ, तुम काम की बात कोन्या करो। ना माँ, मेरे भी यार दोस्त ओड़े जावें, घरां जावें, वे आपस में तो मेरी माँ ने मेरे तै न्यू पूछे, हाँ भाई, कुकर के काम चल रहा है? माँ, तेरे तो आंदी साथ, किस टाइम जाओगा? ठीक सै भाई, मैं तन्ने कहूँ नौकरी छोड़ के घरां ए बैठ जा, बस इसी भी माँ नहीं पाओगी। जड़ै वो इतना के पेट पला है, उड़ै तेरा भी पल जाएगा। क्यों? हराम की कमाई है, अपना क्यूकर बरतो, क्यूकर खाओ? माँ, तू किसी बात करण लाग रही है? भाई भाई काम करण लाग रहा है, भाई सांझ नै घरां आण लाग रहा। इसा इतना भाई सै। मन्ने के कर दिया माँ? जाहल, उनका आगे पाछे बहुआं के, हैं? इसने समझा के कोना जा सकता तू? माँ, मैं इतना बड़ा कोनी होया कि मैं भाई ने समझाऊं, और ना मैं तमने समझा सकता इतना। फिर क्यां तै मीटिंग इकट्ठी करी आड़ै, न्यू बता दो मन्ने एक बार। मैं बताऊंगा माँ, यो डरे सै। क्यों, क्यां तै डरे सै? नाक ले रही हूँ मैं। तेरे तै डरे सै। हाँ, तू बोल फिर। इस घर नै बस लेण दे माँ। मन्ने के कर दिया? 24 घंटा कलेश है। भाई, मेरी बात सुन भाई, जब मेरे लिकड़न तै थारा घर बसता हो तो मन्ने काढ द्यो, ना तो सारे जणे लाग के अर मन्ने मार द्यो, जब सिड़क हो जाएगी। मारण की कोन कहंदे माँ, हमी राजी खुशी रहा कर तू। काम तो कोना करते तम राजी खुशी आले, मैं तो बोल के भी राजी कोन्या, जब बड़ा सिर काम हो जाता है। उनने एक दिन ना समझाऊं, उस दिन वो सारे काम ना भूल जा हैं। तमने एक दिन ना कहूं किमे, तम भूल जाओ हो। इब थारा भूलणा रोग है और मेरा याद दिवाण आला रोग है। भाई, यो रोग तो कै तो थारे किते जाया पैंडा छुटेगा और कै मेरे जाया किते पैंडा छुटेगा। ठीक है, मेरा तो वो हाल हो गया, ज्यूकर स्कूल में वो बालक पढ़ण नहीं आया करे, उन ती रोज वो एक कायदा बार बार में पढ़ाणा पड़े। मेरा हाल कर दिया तमने वो, सब तै भुंडी हूँ, हैं? तो तन्ने के करणा, माँ आप करेंगी घर का काम है। क्यों ना करणा भाई, क्यां तै ना करणा? तो पढ़ा मेरा धी बेटी कोन्या, हैं? अक मेरा जी कोन्या? तो ये भी किसी की धी बेटी है। हाँ, तो फिर धी बेटी है तो मेरी आली क्या हुलाणी कदे? और ये तड़के लागा हुलाणे के काम करण, और सारा दिन हो जा है, कहता क्यों ना तू? तो कहण तो लाग रहे माँ, आंदी साथ हम तो जमा न्यू कळिया हो रही घर। उसकी सासू बढ़िया सै। हाँ तो सासू बढ़िया है, मेरी छोरी बढ़िया कोन्या। ठीक है, दोनों हाथां ताली बाज्या करे, एक हाथ कदे कोन बाजी। ये समझा हरामजादी मन्ने। देख माँ, इब भी के उल्टा बोल रहा है। भाई, लत्ते धोऊंगी, मेरे लत्ते छोड़ देंगे, रोटी खाऊंगी, मेरे कासण नहीं ठांती, हैं? तू न्यू बता दे, वह घर में इसे पाड़ तिवाड़े करण लाग रही, घर का नाश तो वह करे है, अक मैं करूँ हूँ? पर ना, ना, मेरा नाम लिकड़ रहा है, अक मैं हरामजादी हूँ, तस हूँ। भाई, तैयारी कर ले, समझा लिया, किसने समझाओ है, कौन समझे? या देख, या बोला है। अरे तम मन्ने बोलो हो तो थारी बर बन्नो तो बोलाएंगी। या कह, माँ ने या कह है ये। अरे कुत्त्यो, मैं ओंते गूठा दे दूँ थारा। मन्ने ना बेरा था तम इसे पलस्तर के पेड़ लिकड़ोगे। देख, आड़ै आके बैठ गी, क्यों भूंडा मुंह कर रही सै? जी मन्ने कह दी ना तेरे तै, मैं ना जाण दूं, अर ना मेरा जी लागे। मन्ने दिखे के है? थम तो दोनों बाप बेटा तड़के ही लिकड़ो हो, अड़ै डले की ढाल बैठी रहूं मैं। मेरी तो एक बेटी है, अर वा बात करी जा मेरे गेल सारा दिन। तू थोड़ी ही बात सही, इसने बात ने सोच। न्यू बता दे ना, उम्र भर खातर जा है के? अरे एक रात, दो रात डट आओगी, इसकी माँ का, भाभी का फोन आया सै, मिल आओगी, फिर आ जाएगी। कसम है, कोनी लागे मेरा जी। तन्ने सडूं सूं के पडूं सूं मैं, मान ज्या कर, ना गेला पड़ो मेरे। जी तो कोन लागे है। अब फिर इसकी माँ का भी तो जी करे सै, वा भी तो इसकी माँ जन्म देण आली सै। वा उसकी माँ कोनी, मैं ही सूं इसकी माँ। बस सासू ना हूँ मैं, मैं उसकी माँ ही हूँ। और मेरा ना लागे जी, कोन जाण दूं मैं। मेरी बात मान ले, मानूं सूं तू माँ ए सै, धर्म की माँ सै। फिर स्याणी देख, बालक का जी करे, पहले भी फोन आए थे, जिब तू नाटगी, फिर बहू ने टाला कर दिया आपे, न्यू बोली माँ नाटै सै, मताड़े रह जाएंगी। और स्याणी तू न्यू कह ना, जी कोन लागे, इतने या अपणा बेटी गाम तै नहीं आओगी ना 2 दिन, इतना मैं घर तै बाहर कोन जां, आड़े रहूंगा। रोवे क्यां तै है तू? ए बेटी, न्यू कह सै, मेरा जी कोन लागे, और तू गाम जा सै, और मन को एक रात जा आओगी, किमी बात कोन्या। माँ, फिर मैं के सारी जिंदगी खातर जाऊं? एक दो रात खातर जाऊंगी मैं, फिर आ जाऊंगी तेरे धोरे। ना बेटी, तन्ने बेरा सै ना, तेरे बिना मैं ना रह सकूं। मन्ने तो बस 2 मिनट भी घर में रह जाऊं ना एकली सी, दिन हो जा, तानिया कित गई, तानिया कित गई, मेरा तो पागल आला ब्योंत हो जा सै। माँ, मैं समझूं तेरी, पर के करूं, देख, मेरी भी माँ है, बाबू है, बुलावे हैं वे, तो जाणा पड़ेगा माँ एक बै तो, ठीक सै। फिर आगे नू है, घणे घणे दिनां में जाऊंगी। अरे, इब तो मन्ने 6 महीने हो गए गई ने। तू नू कर लिए, या बेटी जावै सै ना, और वीडियो कॉलिंग फोन कर लिए सांझ ने, सवेरे कर लेगी, तेरा जी लाग जाएगा। ना मानो ना। नाराज ना हो। जा, मैं ना जांदी, जा बिठा आओ। माँ। फिर तू ही बैठा के आ। कोनी बिठा के आऊं मैं, जाओ, तमने छोड़ के आणी है ना, छोड़ आओ। स्याणी, माड़ा पाछा कोन लागूंगा, देखण को देख, देख, सुसरा छोड़ण खातर आया सै, एक न्यू को देख, माँ आ री छोड़ण खातर। हैं? रो ना। माँ की माने ना। रोया ना करे, रो ना। तो मुंडा मुंह ना करे। जावे कोनी मन्ने छोड़ के। तो माँ, मैं इब्बे आ जाऊंगी ना। ए बेटी। ठीक सै, तेरा जी ना लागे ना, तो मैं नू करूंगी बाबू, इब चली जाऊं और सांझ ने उल्टी आ जाऊंगी। बेटी, जाए जुई, किमी बात कोन्या, एक रात तो रुक आइए बेटी, ये किमी बात कोन्या, एक रात का के काटणा सै? रात ने कोन छोड़ूं मेरी बेटी ने मैं, बस न्यू कर लेगी, सुबह जाके शाम ने उल्टी आ जाएगी। हाँ माँ, मैं सांझ ने आ जाऊंगी वापस, ठीक सै? सही है ना? हाँ, इब तू मन्ने छोड़न चलेगी ना? जा छोड़ आ। आ जा। और मैं तो भगवान तै अरदास करूं। रोवेगी नहीं, ये मन्ने कह दी ना, डट के कोनी आऊं मैं, जब भी आ जाऊंगी तुरंत पा। अच्छा, आ जा। इस संसार में सासू बहुआं का माँ बेटी की ढाल मेल हो जा ना, यो संसार जमा स्वर्ग हो जा। अच्छा माँ। चोखा भगवान तन्ने बहुत सुथरे बालक दिए म्हारा, हे भगवान परमात्मा। 5-7 दिन अड़े डट, आराम कर ले। उड़े किसा टेम लागता होगा आराम करण का? तड़के तै शाम ताईं धंधे में पड़ी रहती होगी। किसी बात करे सै बाबू, वा सासू कोन्या, मेरी माँ सै, इतनी सी भी तकलीफ ना देती मन्ने। ये बढ़िया है बात सै बेटी, दोनों सासू बहू मिलजुल कर रहो, हैं? हाँ बाबू, और बताऊं, काम भी ना करण देती, और सारी हाण नू कहेगी, "तू आराम कर, मैं करूँ सूं काम।" चलो बढ़िया है बात सै या तो। आ जाइए, आ जाइए। इब आण लागी थी ना बाबू, रोण लागी मेरी सासू। उठ ले इबे, कितनी सोवेगी? दिन में भी, रात ने भी नींद ना खुले तेरी माँ की तो। अरे सुणै है के? के बात, क्या गल चढ़ रहा है? आ गया, छोरी आ गई। छोरी या खड़ी देखेगी जब तो। राम राम। ए, राम राम बेटी, राम राम। ए, मणि से लोट गया, आंख लाग गई सी। तन्ने रोज याद करे जा बेटी। हाय, न्यू बता, तेरा बाबू टाइम तै पहुंच गया होगा। हाँ, पहले तो ये खड़ा था, बल्कि मैं 15 मिनट पहले जाके बाट देखण लाग गया था। ए बेटी, सही करया, सही टाइम पा गए। नमस्ते भाभी, ठीक सै? पाँव छू लिया करे। ए माँ, बड्डी है। हम ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ भाभी। जा कर ले, ठीक सै या तो। इसका क्या चाह चू बना लो बेटी। मेरी बेटी। हाँ। हाय, सुथरी सुथरी होगी तू तो जमा ए, पाणी लाग गया तेरे तो सासरे का ना। माँ, तन्ने बेरा है, मेरी सासू बहुत अच्छी सै, एक भी काम नहीं करण देती। ना बेटा, तेरा पाँ दुख जाएगा, तू आराम कर, मैं तेरे खातर कदे चूरमा बना के लेके आऊंगी, कदे हलवा बना के लेके आऊंगी, कदे किमे ले आऊंगी बना बना के। ये चुप रह। और सुणा। ए बेटी, ये बात तेरी माँ ने भी सिखा दे, एक आध दिन हमने भी डट जाएगा, जाके बैठक में बैठ जा। देख ले, 1 मिनट धोरे नहीं बैठण दे, न्यू कह सै घर तै बाहर रह। ले, मैं तो चल लिया बैठक में, थम बतला ल्यो माँ बेटी। हाँ, बतला लेंगे जा। माँ, 5-7 मिनट बैठण दे बाबू ने। आड़े ना रहो जा, फिर बतला लिए। के बतलाओगी? पहले तो कप ने तले धर। और घर सारे ठीक थे? ए, ठीक सै। ए, बुरे ना। ये मेरी कालजे की कोर, कै दिन में दिखी सै। ले बेबे, कती जी नहीं लागता तेरे बिना तो, इसा घर हो रहा सै, जणु घर में कोई सै कोन्या। सुन्ना सपट, कती सुन्ना सपट। और के माँ, जमा टाइम काम कर ले। घणे है ना, बीच में डिकड़े नहीं तोड़ा करते। ना माँ, मैं तन्ने बस, कह लूंगी मैं, बेटी है मेरी, मन्ने अच्छी तरह समझाणी आवे, अच्छी तरह कहणा आवे है। अच्छा, पी ले। हाँ, पी लेगी। देख मैं, जणु चमचा गेल्या प्या कर जाएगी। किसे भी तै कोन्या, जब मामा तने को कूड़ा आ गया। ये ब्याह की रोज रोज हो सै। दोनों छोरयां की हत्या बजा रखी है, दोनों गेतली एक सी, ना तो पीहर तै किमे ल्याई अर ना आड़े। यो मन्ने तो ऐसा लागे है, इसके माँ बाबू ने जो कूड़ा कबाड़ था ना घर में, वो डगा दिया। अच्छा छोड़ इनकी बातां ने, इनकी तो न्यू चलती रहेंगी राम कहानी। ले, चा पी पहले। अर तेरी सासू की बातां ने छोड़ के और बता, सारे कुणबा में सब ठीक ठाक सै ना? जमा बढ़िया सै माँ। सुणै है के? हाँ। ले टिफिन दे दे, वार होगी आज तो। वो सब्जी तो ना बणी है, 5-4 मिनट और लागेंगे, कर दूंगी पैक। वार हो जाएगी सांझ ने, फेर वो टेम सिर कोनी आऊंगा। 5-10 मिनट में और के वार हो? चल कोई ना। कंपनी तेरे बाप की सै, 5-10 मिनट में के होगा? टेम तै उठ्या कर, टेम तै रोटी पोया कर छोरे की। रोटी तो पो रखी है माँ, सब्जी में कसर रह तेरे बाप दादा के रोटी पो के साग कुण बनाया करे बुआ? साग बना के रोटी पोया करे। अक ओ खाण आला गल गल खा भी ले, इतने साग के बसर रवांगे के? तो के बात होगी माँ, 10 मिनट लेट आ जाऊंगा मैं सांझ ने। क्यां तै आ जाएगा लेट? अरे बीरबानी तो वा हो सै जो तड़के टेम तै अपने आदमी ने खंदावे, टेम तै उल्टे बुलावे, ठीक है? अर तम रानियो न्यू चाहो हो, म्हारे तो रात ने भी ना आवे जब बढ़िया, एकली रवां बस। माँ, मैं कहूँ तो थी कुकर से मरवा दे, दो सीटी लाग्या करती, वो कढ़ाई में साग बनाना पड़ा, वार तो लग गया। कढ़ाई में ढक के मैं बना के दिखाऊं, जब 10 मिनट में साग ना बन जा तो। पर करे कौन है? करता तो कोन्या कोई। ए माँ, 10 मिनट खातर क्यों कलेश भाई, 10 मिनट, 10 मिनट ना होया करती। इन्हें काम बताऊं ना तो काम सीख लेण दे, समझ गया? होया करे एक आधी बार हमरा ले ली, बेमतलब की बातां में हमरा भरण की कोई जरूरत नहीं है। थोड़ी बखत तै उठ लिया कर। ना क्या ना उठ ले, यो तो रोना है, उठने का तो रोना। सारा दिन, सारी रात तो उन मोबाइल में इसी तीसी कराई जाएंगी, हैं? आंख आंख नहीं चली जाएंगी। कोई दिन मांडियो डब्बे लगवाते इनकी आंख्यां का। माँ, फोन में खर्चा बढ़ाने की मशीन आ रही है। मैं बिना सब्जी चला जाऊंगा, क्यों कलेश करो? इस तै बढ़िया तो बिना सब्जी चला जा, इसका ना रहण दिया करता किमे। फूहड़ी लुगाइयां की किमे ना रहण दिया ताई। ओड़ लेके खा ले। बेकार सौदा। खा लूंगा मैं तो, बुरा ना मान्या कर। ठीक सै। मैं तो के बुरा मानू थी, इसकी तो आदत होगी। तो घेर में छोटनी ने घाल देंदी, तो रोटी वाला काम करो और पहली। मन्ने ना बेरा था, और छोटनी का पेट दुखा आज। ठीक सै, सारा एकली ना हो रहा है। कोई ना, कर ले, और माँ के घाल दिए रोटी टाइम से। घाल दिए। अशोक। हाँ माँ। बेटा, बहू ने लिया जाके ना। माँ। अर मन्ने न्यू कही थी, गई जिब। मखा बेटी सवेरे जाएगी, शाम ने उल्टी आओगी। ना, जाया पीछे मैं तो दिखी कोनी उसने। अच्छा। मैं उसके भाई, एक दो रात तो डटना पड़ा भाई, इसी तो बेचारी रोज कोन जांदी। हाँ, बावला हो रहा सै। हरी बाड़ मैं मर गई तो तने बेरा कितने करड़े रुए लाग रहे मेरे। कितने ना मरती माँ, एक बात बता, जिब मेरा ब्याह नहीं होया था और मेरे मामा का तू 10-10 दिन डटिया थी, मैं और मेरा बाबू हाथ बढ़ जाते रोटी पो पो के। भाई, तै तेरा बाबू थे, वा मेरी बेटी सै, और मैं मेरी बेटी तै अलग ना होना चाहती, ना मैं दूर करना चाहती उसने। अरे माँ, बतेरा कहा करता, आजा रोटी, हम दुखी हो रहा सूं। भला मैं मेरी माँ बिना कोनी रह सकूं, मेरा भाई सै, भाभी सै, हम किमे साए कोनी घर में। जावन है, न्यू ना करिए, अक एक दर्जन केला ही लेकर चल पड़ा, अच्छा फल लेके जाइए, न्यू कहेंगे बटेऊ आया था और अच्छा सारा फल लेके आया सै, और उसकी भी मान बढ़ाई होगी बेटा। अरे ले जाऊंगा माँ, और सारी बात बताने की ना होती। काजू कतली ले जाइए। ओहो हो, ले, कोई काजू कतली। बटेऊ भाई, ठीक कह सै भाई, एक डी बात होना चाहिए रे। अरे और के, पेड़ियां का ले जाइए एक डब्बा। उतरे ना। सात और पाँच, 1200 रुपया खर्चा तो ये हो गया मिठाई मिठाई। कोई बात कोनी बेटा, पीसा तो हाथ का मैल सै, किसने दिख्या इनका के सै अर के कोनी। ले जाना। और सुथरे कपड़े पहरिए, पाटे उड़े कपड़े ना पहर के जाइए। मैं तो तैयार हो रहा हूँ, मैं तो यह पैंट पहर के जाऊंगा। अरे सत्यानाशी गाडण जोगा, के कहेंगे? न्यू कह देंगे इनका लत्ते कोन देखे, पाटे उड़े तीर पहरे आया। कोई बात नहीं, कहने दे, ठीक सै, यो फैशन चल रहा है। और सुन, एक बात तो मैं भूले गई थी। के? रात बिचाला ना रह जाइए। क्या है? ना, ना, मेरा जी कदे भाई, देख, आ जी यार, या हो जाएगी बीमार, मन्ने बेरा सै, और मन्ने ऐसा है क्या ना, या अस्पताल में ले जानी पड़ जाएगी, ले हम तुम। किसा बोलण लग रहा सै? हाँ, ठीक बोलूं सूं, मैं गलत कोनी कहंदा। वो आ जाएगी ना, सारा इलाज हो जाएगा। खांड मांडे खाण दो कोनी। बुखार भी उतर जाएगा। और भाई, तू ही चालण ने फोन कर दिए। कर दूंगा। मैं आऊं सुर में। गाड़ी ले जाइए। डटू कोन्या। गाड़ी ले जाइए। ले जाऊंगा, गाड़ी ले जाऊंगा। हाँ बेटा, दो चार दिन और छोड़ दे, बता। माँ जी, मेरी माँ का जी कोन लाग रहा ना, तो मैं जी देण नै हो रही थी। ले। जी, इतने इतने क्यों दो हो? कोई बात ना, कोई बात ना। कोई ना बेटा, थम के रोज रोज आओ हो। अच्छा, रोज भी आ जाए बटेऊ, उते ही तो करना पड़ेगा। तावले तावले आया करो। थारे खातिर आ जाएंगे। कमावां हां। दो हो के किमे 10-10 रुपये? चलो, चलो, खेल लो। माँ, हाँ। मैं आए होगे, 1 रुपये की मान होया करे सै। बेटा, आए तो इन्हें करने पड़ेंगे, नांगी बूची सब तै ऊंची। ऐसा देण लेण। अरे ये भी अपने सैं, इनके मान ले, अपने मान ले। अच्छा, वो गाड़ी मोड़ दी रे? मोड़ रखी है। चल तो जा। वार ना करो बेटा। आराम तै जाइयो बेटी। सुथरी तरियां तै जिंदा रह। अर बेटा, जाके फोन कर दिए, हैं? ठीक सै बाबू। अर तेरे माँ बाबू ने राम रमी दिए। फिर तम भी चक्कर मार दिया करो। बस बेटा, टेम में ना लागता। सूट साट खत्म हो जा, और के मैं जूती चप्पल खत्म हो जा, फोन कर दिए, भिजवा दूंगी मैं। बस, बस, इब क्यों वार करण लाग रही है? ये चीज तो हम आपे दिवा देंगे। फिर एक काम करियो तुम। के? फिर तुम भी चक्कर मार दिया करो कदे। ना, छोरी कानी आया कर। अरे, इब का आऊंगा तेरी माँ ने लेकर, दोनों फेटण आवांगे। बावली बात नहीं करया करती। छोरी आगे जाके पानी पियोगा, है? डूब्या पानी पीने की टाल कर दिए। ले, मरवा भी। माँ। आ गया? आ गया मैं तो। तान्या कित सै? कोनी, घाली नाट गी भाई। मन्ने कही थी ना, अगर मेरी बेटी ने लेके आओगा। नाट गए? नाट गए, न्यू बोले और 10 एक दिन रहने दो जी। मन्ने कोनी बेरा, इबे लेके आ उसने। इतनी कही थी। अरे, तू झूठ बोल जा रहा है, हाँ? इसका तो जी निकल जाएगा। रोवे क्यां तै है? कर जा, डट गया ही वे। हैं? नहीं बोला बाबू। मेरा सूरत नहीं मेरा भी जी कोना लग गया था। भाई जा क्या? करीब लग गया। काटूंगा। मेरी सास ससुर राम रमी दे देते ना। अच्छा। या तो कौन कहा के मैं? राम रमी चौधरी ने, राम रमी दो बार, तीन बार। और बुलाओ भी थे, अक चक्कर मार दियो। ना, मैं मेरी बेटी ने छोड़ के किते ना जाऊं। ये बेटी ने तेरी सच्ची ले जिए। ना, बता। के नाम, मन्ने कही थी ना, सवेरे जाके शाम ने उल्टी आवे। और पंजे काढ के बैठ गई इन सूटां खातर। ये सूट मैं तन्ने 1000 ल्या दूं यार। माँ, तू ल्या दे रे, मैं मान गई तेरी बात, पर इब के करूं, मेरी माँ छो मारण लागी। न्यू बोली, सारी जिंदगी तो वड़े ना रहना तने। अरे या माँ छो मारण लाग रही, इसकी कोई असर है कोनी, या पड़ो भाड़ में, मरो छे। नू ना बोला तो कर। ये भी क्यों रोण लाग रही है? बेरा कोनी, कान आला बरगा काम कर रख्या माता ने तो। इब तो राजी हो जा तेरी बहू आगी। इन्हें कह दे, फिर कदे नहीं जाओगी, ले बता दे। अच्छा माँ, ठीक से कोन जा। मेरे पीछे जाओगी। आगे मैं हाँ, मरे पीछे। किसी बात करन लाग रही है? इब तू फिर मन्ने रुआओगी। सासू केड़ा बाबू खड़्या से? तुम भीतर जाए बतला लो। जाओ, जाओ, भीतर जाए बतला लो। ये मेरी बात कोनी। अच्छा, न्यू बता। बेरा ना बाबू। इसका जी लाग जाएगा या ठीक सा चोखा आ गया। बेरा ना न्यू मिलाप करे, जना बेरा कोनी, एक 12 साल में मिले के बनवास काट के आई हो जणी। भाई, अच्छी बात से देख, हैं? हाँ। सासू बहू कोन्या, माँ बेटी से भाई। हाँ बाबू, मैं मानू सूं माँ बेटी हैं। फिर आप ही भी बाबू बेटे हैं ने, ले आप ही भी करा फिर भरत मिलाप। अरे तू के भाई दूर से भाई, हैं? कोई ना। बता। अरे न्यू बता बाबू, खेत कानी गेड़ा मार के आया था एक बार? गया था भाई। हैं, वो सीरी क्या ला रहा है? फिर वो भाई अपना नाली बना के ना पानी लगा देगा देख। और सही है, उसने न्यू कह देना कि वहाँ की बढ़िया खवायत कर लेगा। हाँ, नया के दाने कोनी होंगे। खूब बात तो कर ऐसा है, नहर का पानी 4 बजे था, मन्ने कहा था भाई 1-2 घंटा का क्यों दुखी हो, ट्यूबवेल का ही लगा लेंगे। और वो न्यू कहा था, मन्ने 10,000 रुपये जरूरत है, देने हैं कि नहीं देने हो सही? भाई दे दे, आठ में मांगे सर। ठीक से तो। काम तो अपना करे, आप ही नहीं देते, कौन देगा भाई? कोई ना, वो तेरी बोड़िया तोड़ तेरे रुपये, और तू ही ले जाके दे दियो, मैं जाऊंगा ड्यूटी पे। हाँ, किमी 10 लाख दे के 15 ले, किमी आठ कोनी भाई। 10 लाख कौन लेंदा, 10 एक हजार रुपये कहा था। अपना भी तो इतना कड़ा से 10 लाख रे, ये तो ढूंढ बनाया से, हैं? देश के रुपये ठाए से। भाई न्यू कहा करे, आदमी का है ना जबान में पीसे से, नीत बढ़िया होनी चाहिए, पीसे पीसे से। ठीक से। हैं? व्यवहार बढ़िया होना चाहिए आदमी का। मैं वो एक बार मंगतू बुलाओ था, मैं जाए मैं कोई। जाया भाई। और भाई, दूसरा के पीसे हो, वो अपने हो से, आदमी सही होना चाहिए। अच्छा, नू बता, और सारे राजी खुशी ना? माँ, सारे राजी खुशी से। अच्छा। अच्छा, और तेरी भाभी, भाई, किसा काम धाम चाल रहा से? सही तो रहते होंगे ना? हाँ माँ, ठीक से, जिस तरियां रहो से। न्यू कहूँ थी, मेरी माँ तो ना जाए पाछे बहुत राजी हुई। और फिर अरे ना सुने, नू के बोली थी तू बीच में, ठीक से, या के बात थी बेटा? कि मैं ना माँ, मैं तो हूँ कहूँ थी, मैं ठीक से जिस तरियां रह रहे से। कि मैं छुपा रही है, कि मैं बात होई तेरे गेला है ना, बुखार चढ़या तेरा? ए माँ, मेरा कुछ भी ना होया, मैं कल तो गई थी। अरे माँ भी ली तेरे धोरै, देख ले, देख, मैंने जिसी नू कही थी ना तेरे तै, अगर मैं शाम ना आ जाऊंगी, शाम ने ना आन पाई तो सुबह जल्दी आ ली ने। मन्ने मेरा बेटा लेण घाल्या था, न्यूए ना आई तू। अच्छा, किमे ल्याई तो नहीं होगी, उन पर बोझ तो नहीं गेरया होगा, तड़कै नू तो ना कुहाई होगी कि लेण खातर आएगी। ना माँ, मन्ने तो कुछ भी ना लिया, और बल्कि माँ ने चार सूट बैग में जबरदस्ती का क्या खातर घाले? इन तिकनिया खातर गई थी, मैं तन्ने कमी छोड़ू हूँ? कोने कमी छोड़ती माँ। तड़कै नू करिए, बाजार में चालांगे, और एक ते एक चढ़मा सूट ल्याऊंगी। अरे भन वो चाल रहा है, वो के चाल रहा है, वो गोल गोल सा घुमा के पतली वा के बोल्या करे, साड़ी का बनी बनाई, उरे तो पल्ला आवा उसका। और पीछे को जाके आगे पल्ला आवे, हाँ। वो साड़ी दिवा के ले आऊंगी। अच्छा, हाँ, वे तो बणी बनाई स्टिच करी कराई आवे हैं। हाँ, हाँ, वही, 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 वही। अच्छा, ठीक सै माँ, दवा सुथरी लेइए। लागेगी एकदम, और ना टेम लागे, बेल्ट बांध दिया और पल्ला सेट करया, धोती रेडी। हाँ, या बात तो सही कहो माँ, किते जल्दी में जाणा हो ना, साइड साइड बांध ले। हाँ। और के? तू अपना के लेके आओगी? मेरा तो तन्ने बता दिया। बताऊं, मैं किमे ना लेके आऊं, तै बांध देगी और मैं तेरे कानी गुटर गुटर के देखूंगी। अक देख, मेरी बहू कितनी सोहनी लागे, मेरी बेटी कितनी सोहनी लागे, न्यू चांद का टुकड़ा लागे जमा ए न्यू। ये रहना की हो रहा है सर? न्यू बताओ। हाँ जी। इन कट्ट्यां ने कत्ती धरे राखोगे अड़े? सरसम सै बेच दियो, इब आगे फेर सरसम लिकड़ जाएगी। मैं न्यू कहूँ, उसमें मिल्की बिक जाएगी। अरे, या सूख रही है, आली आली सरसम में ठीक भाव लाग जाएगा इसका। इब न्यू सै कपास बेचांगे। अच्छा। हाँ। कितने के रुपये जोड़ने हैं और किसके खातर जोड़ने हैं? मेरे मालिक, किसके खातर कोन जोड़ने, ठीक सै, रुपये अपने हैं। न्यू बता, इब सीरी का भी तो हिसाब करना पड़ेगा, उस ताईं भी तो देने पड़ेंगे रुपये। फिर दे दियो, इतने तो आप धोरै ऊं भी पड़े होंगे रुपये। चल, इन बातां छोड़ दे सारियां ने। हाँ। तो एक बात बता, जित तेरी माँ मायने करे थी, लगा ले, तेरी भाभी और धोरै कोनी होंगे रुपये भी, क्यों सर पै चढ़ रही थी भाई? मैं बताऊं थमने, मैं वड़े रही हूँ ना, हाँ। मन्ने कती भी अच्छा कोनी लाग्या। हाँ। क्यों? क्योंकि मेरी माँ का बर्ताव ही बदल रहा है। ठीक सै, मैं वड़े की बेटी सूं, एक आध दिन जा आऊँ हूँ, पर नू थोड़ी ना है कि वा उनने बेटी ए कोनी मानेंगी। बहू भी तो बेटी हुए है, पर माँ तो समझती ए कोनी इस चीज ने। बेरा ना के दिमाग में फितूर चढ़ रहा है, बार बार में भूंडी तरियां गाली देना उनते, ढंग से बात नहीं करना, वे माँ माँ राखे हैं और वा बिल्कुल भी नहीं समझती उनकी। और वो साले के मना कहन से फिर सोनू अर टीनू? बतेरी कहवे सै, पर आगले की बात ऊपर ना तो ना आण देवे, ना बाबू की बात ऊपर ना आण देवे। बेरा ना के हो रहा है। स्याणी, देख, ऊं तो अच्छी बात कोनी, बाकी देख, दूसरा टाबर घर में आवे है, अरे खुद काला की ढाल रखना चाहिए। ये बता, तू इस घर में रहे है, तन्ने किसी चीज की न्यू जरूरत पड़ी है, और कदे माँ ने किमे कही है? कुछ भी ना कहती, इब नू कहवे थी, काल बाजार में चालना, साड़ी दिवा के ल्याऊंगी। कोई ना, इब तो सूट थारे घर ते ले आई है, आगे ले आओगी? हाँ, मन्ने तो नाट दी थी माँ तै, पर माँ फिर भी वो कर रही है। कोई बात कोनी, इब ना उस बुआ वाला छोरा का ब्याह होगा, साड़ी सूड़ी तो ले आइए। वो तो मैं ले आऊंगी। नहीं, फिर मेरा खून पीवेगी तू। अरे थोबड़ा थोबड़ा धुआ लिए किते बाहर है, ठीक है? वो के करवाया करो तुम किते जाके वो? फेशियल करवा के आना। अच्छा, अच्छा, वो करवाइए। अरे ये दे दाढ़ी मूछ पड़वा ले ये, ठीक सै, बनवा लिया कर दाढ़ी। हाँ, कोडड़ बाल हो गए। तेरा पड़ने सै। ए भूंडी। अच्छा सुन मेरी बात, सारी बातां छोड़। देख, यो मैं बात करके आऊँ उस सौदागर से, और उस सीरी ते बात करूंगा। उस ते पहले मेरे खातर बना दे तू मैगी, और मैं मैगी खा के जाऊंगा। और आज रहेगी मेरी नाइट ड्यूटी। अच्छा, नाइट ड्यूटी रहोगी? हाँ। तो मैं मादर सोऊंगी। अरे, मैं न्यू कुछ जा, सारी पर बतलाना है, कोई अंदर है। तेरा कहीं है, दिमाग में के भरया है। अरे ले, या सब्जी ले जा। अरे छोड़ दी। न्यू बता दो, तमने मेरी बेइज्जती करण का ठेका ले रख्या है के? हैं? माँ, इब के कर दिया हमने? करया के कोन्या? अरे मेरा बटेऊ आ रहा था छोरी का, एक 10-10 रुपुलड़ी देण जोगी ना होई तम। अरे छोरी ते तक मैं ना देती, कम ते कम बटेऊ का तो आदर मान रख दियो है। माँ, म्हारे धोरै कित तै पीसे आवें? हाँ, हाँ, वाए कहूँ हूँ मैं। थारे धोरै ना थे ना, तो मेरे धोरै मांग लियो है। अगर माँ बटेऊ जागा, हमने मान करनी है, दे दे। मैं दे दूंगा तमने, उसमें भी मेरी ये बड़ाई थी। माँ, फिर तू बोलण तो कोन देंदी हमने। बोल ले, ई बोल ले, के बोल लेगी तू? हैं? करण के टाइम पे कोई काम करे कोन्या, फिर बिले बेले नहीं देती, बोलण जोगी सो। ए, 10-5 रुपये थारी माँ भी देंदी होगी, आड़े के थारे धोरै उन पैसा के साग सब्जी मंगावां हाँ। माँ, मैं तो तेरे बेटे ने दे दिया करूँ आंदे ही। ओहो, मैं भी कहूँ, अब छोरा क्यां तै करोड़पति बन गया, थारे पीसे तै करोड़पति होने रहा वो। माँ, सारी हाण नू गरम ना होया कर, तेरी भी सेहत के लिए ठीक मेरी सेहत तो ठीक सै, तम तो माड़ा बज्जो हो, अगर रांड कद मरे, मैं मरूँ कोनी इस राम तै। ना माँ। तम जितनी बददुआ दोगी ना, उतनी मेरा लगेगी, मैं और थरड़ होती जाऊंगी। ये मेरी बात सुन लो कान खोल के, आगे तो वो बटेऊ आवे ना, कह तो उसका धोरा ना दिख्या करो, और दिखो तो उसका आदर मान करया करो। समझ में आई? ना माँ, समझ गई मैं। आगे तेरे बेटे धोरै ले लिया करूंगी। अर तू तो 100-50 की कहवै है, पूरे 500 की मान करया करूंगी माँ। 500 की तो रहण दिए, 500 रुपये ठाण का तेरा जथर ना है, पड़ जाएंगे तेरे हाथ में तो। ए, क्यों मेरी जात का धेला पीटण लाग रही हो? देख दोनों जणू तो मोरी में तो काढ़ रखी हैं, खा खा खोण लाग रही है हरामजादी। अरे कितना सामान आवे है मेरे घर में, पड़ोस में किसे का ना आंता, झोले भर भर साग सब्जी के आवे हैं, फल फ्रूटां के आवे हैं, पर थारे जलिए रहे ना, रोवे छोरी नै जमाई नै देख देख के नै। माँ। और देख ले मेरी छोरी के बरोला सी है। हम कोन जलते दीदी नै देख के। हम क्यों जलांगे बता पर माँ? अर साग सब्जी आवे है तो वो बांडा बांडा, एक आधी बार तो इसा बने है। इतना बड्डा कुणबा कोन्या अक बांडा बांडा आवे, दो तीन संतरे तो इब भी धरे सैं। ठीक है, ठीक सै माँ, तेरा तो बरोला सा मुंह न्यू रहेगा यो। भर के धड़ी पक्का संदूर हो जाए खड़ी। चल जा, कर ले काम में। आजा जी। ना, या क्या ना आ जा, या तो छाती पर रहेगी। आ जा ए, पल्ला के बांधे हांडी जागी इसने। न्यू नहीं, एक आधा काम तू कर ले, एक आधा या कर लेगी। भुंका भुंका के मेरा बीपी हाई कर दिया हरामजादियां ने। कौन सा दिन था इन्हें ब्याह के ल्याई। बाबू। हाँ भाई। के बात, कुड़ाण हो रही है, खेत में रह के, रोटी कोन खाणी आज? अरे रोटी के तेरी माँ खाण दे सै भाई, मन्ने घर ने देख कर राजी कोन्या। और उसका कलेश का तो बेरा है, उसका कलेश में भूखा रहेगा तू? वा तो देखिए, वो कलेश तो देख लेंगे। या लाइन ने टेके ने कई दिन हो गए भाई, चलावेगा कोन चलावे? दाऊ बिजली आण लाग रही, लोगां ने तीन तीन पाणी दे दिए सरसम में, और तने एक दे कर आपने थाम दी। तो बाबू, छुट्टी तो कोनी कंपनी, के करूं मैं? अरे और किसे ने कह दे फोन करके, एक आध लाइन और कोई डिगा देगा, ले लेगा के मैं 100-50 रुपये जो उसके बने हैं। 100-50 में कोई कोनी आ बाबू, रामफल वाला छोरा तै बात करी थी, 1000 रुपये मांगे। तो भाई मजबूरी में 1000 भी देने पड़ेंगे, आगे सरसम का भट्ठा बैठाए दें कि मैं दो दाने हो जाएंगे, कि मैं गुजारा हो जाएगा घर का। तो बाबू वो तो आ जांदा, मैं तो उस तै नुए ना कही, कदे मेरी माँ छो में आवे। फिर इसमें मरोड़िया लाग जाएगा। इब कई कई हाथ मरोड़िया लाग लिया, उनने तो पहले स्प्रे मार दी, इब या स्प्रे मारण जोगी भी कोन्या, और बाकी बाबू औरां तै अपनी ठीक सै सिरसम। अरे ठीक तो जब रहोगी न, जब इसने डमालेगा, इन्हें न्यू सुन्नी छोड़ देगा तो भाई ढांडे बढ़ेंगे। या पानी मांग रही है, इब पानी देने का टेम सै, पाछे के फायदा, पाछे या फलियां में आ जाएगी। Our new कह रहा है, खेती ने टेम सिर ना संभाले ना, तो बनी बनाई खेती का नाश हो जाया करे। तो बाबू, मैं करूँ तो करूँ के, नू बता, प्राइवेट नौकरी ना गया तो घरां बैठ जाऊंगा। अरे 2 दिन की छुट्टी ले ले भाई, कट जाएगी 2 दिन की तनख्वाह। ये मेरे ते तो कोई ठूठ ठाठा पकड़ के जाना। बाबू, 2 दिन की तनख्वाह कटेगी, इससे बढ़िया फिर 1000 रुपया मैं छोरे ने भेज दूंगा मैं। भाई तू करे उस बड़ कर ले, जल्दी करके इसमें पानी लगा दे। मेरी माँ ने बताइए ना, अक रुपया मारया था छोरा, नहीं फिर कलेश करेगी। अरे कोनी बताऊं, तू उसने कह जाइए। वो खेत की खेत में बदल के अपने घरां चले आ जाएगा। तेरी माँ ने क्या नहीं बेरा पाटा है। किस टाइम आओगी लाइट भी? लाइट तो 4 बजे आओगी, 1 घंटा आली। रात के सरे लाग रहे हैं, रात ने बदलनी पड़ेगी एक लाइन। तू तो खा ले रोटी, और मैं उसने कह आऊँ। चल, मैं तो खाऊं हूँ रोटी। आजा, टेंशन ना लिया कर इतनी, जो भगवान देगा वो बनेगा बाबू। अरे तो भगवान के आप तो देगा कि मैं हाथ पां हलावांगे जब भी देगा, बैठे बैठे दे देगा भगवान। आजा बाबू, रोटी खा, तेरे क्यों हो गया तो फिर। अर 4 बजे आके संभाल लिए, कदे कोई कुंदा कांदा लिकड़ जा, पाइप लिकड़ जा, खुली चले जा। के बात होगी? कुछ ना। के बात है? खुली आँखां ते सोए है। ना, सोऊं कोन थी। परण सरक ले। के बात होगी? तबीयत ठीक सै के? तबीयत ठीक है। हैं? ठीक सूं मैं। के बात है? चेहरा तो कोन बतांदा तना। तन्ने तो बेरा है माँ का, सारी हाण की थोड़ी ना नू होया करे। देख स्याणी, तन्ने नू बेरा है ना, कै साल हो गए तन्ने आई ने। अरे इब तो माँ के डाला में पड़ना पड़ेगा तन्ने, और कोई इलाज तो कोनी। माँ कोन माना भगवान की भी। डाला तो पड़े रहे हैं ना, मार खा के, इसके ताने सुन के रह जावां। माँ ने भी तो समझनी चाहिए, हम भी अपने माँ बाप छोड़ के आ रहे हैं। कोई कोन समझे इन बातां ने। और मेरी सुन, गाम में है ना अपना नंबर 1 घर सै, बेइज्जती ना करा दिए। तड़के नू कहेंगे फलाने की बहू सासू के आगे नू बोली। ना ना स्याणा, मैं तो आज ती ना बोली, आगे के बोलूंगी? मन्ने तो बेरा है ना, मन्ने तेरी इज्जत और म्हारे घर क्यां की इज्जत सब ते पहले है। इब जिस घर में जो चल रहा है ना, वो चल्या रहने दे बस, अपना बोलिए ना। इब तन्ने बेरा खेत में गया था, बाबू ने रोटियां ही कहन, बाबू भी रोण लग गया बेचारा। नू बोल्या, "रे के करूं, तेरी माँ घर ने तो कोन बड़न दे।" पर कितने दिन तक यो सब चलेगा, ये तो कोन समझ में आ रहा। कब तक ना समझेगी माँ? बाबू की भी हद छाती सै, कै साल हो गए माँ ने ओट रहा सै। अरे तमने तो 2-4 साल होए सै, बाबू ने देख बेचारे ने। ये तो आदत सी पड़ गई। हाँ, तो ये आदत है नी, अपना नुए राखिए, उल्टा जवाब ना दे दिए बस माँ ने तू। ना, ना, मैं उल्टा जवाब ना दूँ, पर श्याणा, तू समझा सकै माँ नै। देख, किसी बावली बात करे है, मैं समझांदा ना, कई बार समझा लिया, उल्टा मेरे थप्पड़ और मारे है माँ तो। हाँ, यो सब तो मैं देखण लाग रही हूँ, और मैं भी न्यू सोचूं हूँ कि माँ की सदा या सोच ना रहवै। देखिए, एक दिन जरूर बदल जाएगी। पाणी नै तो निमाण में आणा पड़ेगा। कै दिन रहेगी माँ न्यू, कदे टूटै भी के तड़कै फेर। सही कहो आप। और मैं भी न्यू बुरा ना मानती कि माँ बाप हैं, अपनी भलाई खातर कहवै हैं, जो कुछ भी आपां नै कहवै हैं। बाकी आप टेंशन ना लो। देखो, इतनी सुणे पाछै थोड़ा बहुत तो दिमाग खराब हो ही जा है। खुश रहा कर तू। अर बाबू आ रहा सै, रोटी घाल दे, चाल। हाँ, चलो। वो भी न्यू सोचेगा, वो भी भीतरे बड़ गया, दरवाजे में बैठा है। ना। अरे, इसी के बिजली पड़गी जो एकदम जाणा पड़ गया था हमनै? फिर माँ, हो जाया करे कोई काम है। तुझे के काम सै भाई? मन्नै कोनी बतावै। तो किमे बात सै तो बता दे भाई। सुनो मेरी बात। आपस में आंगली दाबै सै। बाबू, बताओ नहीं के हमनै। मैं न्यू कहूँ सूं, बेरा कोनी वा मेरी सासू बीमार हो रही है कि मेरा सुसरा बीमार हो रहा है, न्यू कोनी बेरा पाट्या नै। एकदम तो फोन करया सोनू नै, और फोन मैं पूछा के हो गया, एकदम तो फोन काट दिया उसनै। तो इब जाण का हिसाब तो बनाया है। तो भाई एकली तान्या कोनी, फिर तो मैं भी जाऊंगी। माँ, के बावली बात कर रही है, मैं भी जाऊंगी। क्यों, मेरी के चौधरण कोनी लगती? मैं के बतलाणा कोनी आंदा? ठीक सै, माँ नै चालण दो। भाई, फिर आड़ै मेरी रोटी कौन घालैगा बेटा? मैं भी चाल पड़ूंगा, मैं भी मिल आऊंगा चौधरी तै। महीना 20 दिन कोनी डटते उड़ै। फिर के बात होगी, दो बात यो भी कर लेगा। हाँ माँ, थम दोनों भी चालो, हम भी चलांगे, चालो सारे इकट्ठे चाल पां। फिर देख लिए, उड़ जांदी कदे फिर वाए बात हो जा। के बात, के साफ साफ बता दे मन्नै, के बात हो रही है? भाई, बात तो किमे सै भाई, छुपाओ सो म्हारे तै। बतांदे कोनी है। बाबू, छुपाणा के था इस बात में? अर थारे तै के छुपावांगे? तो फिर थारी ये बात चाती के चाल रहे था मैं, अक तू देख लिए, के देख लिए, या के देखेगी? या के देखेगी? हाँ, तो न्यू कह तू देख लिए, के दिखावा है? माँ, एक बात बताऊं तन्नै? हाँ, बता दे। ठीक सै, कोई इसी बात भी अगर है जो नहीं बताई जा, हैं? क्यों भाई? बाकी सारा पतड़ा आगे खोल के धर दूं। तो इसी के बात होगी, जो अपनी जामण आली तै लको है? जी, तो अगले नै इमरजेंसी में बुलाए सां, हैं? तो कोई ना कोई तो बातें भागी। अरे, जब तमने गेल चालणा है ना, तो उठ जाए, बेरा पाट जाएगा फिर। हाँ, चालणा भाई, चालो तो फिर, डील किस बात की है तो? ठीक है, बैग बाग ल्यूं के मैं? मैं इनको छोरा, ये गुणबुण गुणबुण ना करे, मन्नै बता दे बात तो के बैग है? ले जाणा ए पड़ेगा, सारे राजी खुशी सै। राजी खुशी वाली बात। कोई मर तो नहीं गया? अच्छी बोल ले माँ। ना माँ, तो इसा किमे कोन्या। तो तुम चालो ना, बड़े बेरा ही ना पाट जाएगा। चल बाबू। चल तो भाई। चल हो आगे, आगे। भाड़ा बंटा सै के नहीं? अरे झोला झाला भी कोन लिया, न्यू चाल पड़े। हो रहा झोला, आजा। फिर तो किमे न किमे हो रहा है काम। न्यू बता दे, तेरे ती नाटी थी मैं, मखा उनके मुकदमे में पड़न की कोई जरूरत कोनी है। क्यां तै गया उनकी पंचायत में तू? अरे जाणा पड़े सै, तू तो लुगाई सै, तेरा तो घर में दिन कट जाएगा। तू हमने तो पंचायत मांडेगा, हैं? तो अरे वो हमने ऊं देख कर राजी कोन्या, और उनकी पंचायत में हम जां, नाश होण दे मेरे सुसरे का। अरे तो मैं के एकला जा रहा था, सारा गाम जा रहा था उड़ै। सारा गाम का कोई ठेका नहीं, मैं तेरे तै बात कर रही हूँ, तू बता। बस तू तो मन्नै घर में कैद करके बैठा दे, माणसां तै मिलण मत दे। मैं न्यू कहूँ तू दुनिया का जा, पर तू उस घर में क्यों गया? उस रांड नै कही है ना तेरे ताईं, हैं? अरे तो कोई कह दे तो चल्या भी जा भाई। तो लुगाई कहेगी तो बात तड़के म्हारे को रोला हो जाएगा, तो म्हारा भी कोई कोनी आओगा फिर। आओगा म्हारे बीच में, म्हारा रोला म्हारे तै खत्म होगा, दूसरे नै क्यों बाड़ूंगी मैं? माँ, बाबू नै क्यों छो में बोल रहा है? गली के तमाशे देखे। डट जा। पाड़ दूंगी। मन में जब हाथ ठा दे है। मेरी सुसरी नै, गधी सी। मारण लाग रही है। चुप हो जा। अरे तू चुप हो जा, तो इस घर में रोला ना मिट जा। रोला तू करवा रहा है। तू म्हारे दुश्मन का जा बैठेगा ना, वो रांड सै ना, वो खप्पर भरणी सै। अरे ठीक है, उसने मेरे घर का नाश कर रखा है, और तू अध्या बध्या ना, उस गाल में चक्कर काट। तेरे घर का नाश। अरे बेशरम, डूब के तने खुद कर रखा है तेरे घर का नाश। क्यों कुढ़ा है? रहने दे। तो क्या करे? पैर कह दे ले। न्यू कह, पेशाब करण भी मेरे तै बूझ के। अरे इतनी गुंडी लुगाई है वा, साणे सप्त्या का हांडै है वा। उसने न्यू कही सै ना, अक आज बृहस्पति सै, तो देख ले क्यूकर पीला होया हांडै है। अरे मैं जाणू सूं इसकी औकात नै। ठीक है, इसका घर जी क्यों ना लागता? क्यों ब्लेम लान लग रही है मेरे को? चुप हो जा ना, मैं दे दूंगी तन्ने भी प्रसाद। ठीक है। आई है चुड़ैल किते की, ये दो डटती कोन्या, यो तो काबू में भी ना आंदा, ये और आ जा है। ले भाई, इसने तो लत्ते पहनण तै भी नफरत हो रही है। उघाड़े हांडे ना। मेरी माँ ने ना पसंद तो तू क्यों जाया करे, क्यों रोले करवाया करे घर में? मेरी बात सुन लो, कहता कायदे में रह लिया करो, और म्हारे बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है। ना तो है ना, तले टूक अर ऊपर जूत, दोनों राखूं हूँ मैं। फिर भी तो वो एक काम हो रहा है माँ। इब कौन सी अरे इस घर ने बस लेण दे किसे बड़े, और ना सुहा तो सबने काट दे। मैं चली जाऊँ। ले, इन्हें तो ये आवे डोंडरे करने बस, मैं लेकर जिया हूँ। तो क्या करूंगी इस ढूंढ में? हट। ये भागी मैं अपने घरां। अर इब लेके जाके दिखाओ। फिर? के? फिर तेरा घर ही आगी तो के, तू इब न्यू बता, लाठ लाग गई म्हारे पे। अरे तो के? माँ घर का सारा काम करेगी ना, अर मन्ने बैठा के खुआओगी, तो मैं उस घर में जाऊंगी ना, मैं नहीं जाऊं एक तलाक ती। ओए, के बात होगी? बात तो क्या होती माँ, इकी माँ है ना, या पाछे पड़ी रहे है मेरे। मैं न्यू कहूँ सूं, घणी ना नाचे, हाँ। डट जा बेटा, डट जा। के कहा है? तू तो न्यू कहती मेरी सासू अच्छी है। ए माँ, तन्ने राजी करण खातर कहूँ थी, ताकि तू टेंशन ना लेवे। या तक थी झूठ। की शक्ल है ना, खप्पर भरणिया बरगी है। ए माँ, आराम से बोल एक तो। मैं बताऊं? न्यू देख लिया कर, रिश्तेदार आ रहे हैं। हाँ, तो मेरी छोरी ने तोड़ेंगे के? रिश्तेदार है तो अपनी जगह है। पहले इन तो बात तो बूझ ले। बूझना, मेरी छोरी बताण लाग रही। फिर और, और या ढींगड़ी पड़ी, या काम कोनी कर सकती। दोनों ओड़ की बात सुण्या रे, पाछे फैसला करया रे। और सुणा दे, और सुणा। मेरी माँ ने के करया तेरे साथ? माँ नहाण खातर बड़ रही थी, बाहर की कुंडी लगा दी, न्यू बोली तू लिकड़ के दिखा, ना मेरे लत्ते धोवे। मजदूरां की तरियां काम का लाई राखे है, एक काम का हाथ नहीं लगाती। नहीं बता, हैं? मेरी माँ। बात सुणिए। बात सुन ले बेटा। के है? बटेऊ होगा अपनी जगह। मेरी छोरी कानी आंगली कर दी है ना, काट दूंगी हाथां ने। इस आंगली तो नीचे कर ले। अरे तू म्हारे आगे इतना उदमस ठा रहा है, गलत तो इसने जी तै मार देगा। बाबू, हाँ, जी तै मार दूंगा, फिर इसने नहीं, कोई और मर जाएगा। मैं न्यू बता, या ब्याह की ले जा राखी है, हैं? हमने भी राख राखी है। अरे तो आज तक पहली कोई शिकायत आई थी के? फिर बाबू? काम तो करे सै, और कौन करे भाई थारा घर का काम? हाँ, सारा करे हमारा घर का काम। रोवै ना, थारे घर में ये ब्याही कोनी आ रही है, हैं? ये किसी की छोरी कोनी, ये जाम कोनी राखी के, हैं? अक ये ऊपर तै पड़ के धरती नोट ली, अक थारे तै बेच दी किसे ने, खरीद के ले रहे हो? इब तो रोला आड़ै था, ये म्हारी बहुआं पै आ गया, के है यो? कहना के चाहवे है तू? साफ साफ बताओ ना, बात के है? थारी छोरी बता देगी। बेटी, क्यों थारा के बात हुई है? माँ, एक बात बता, आज तेरा दर्द होया जब इनने मेरे मार दिए, और तू रोज इनका बक्कल तारण लाग रही, वो? फिर तू तो मेरी बेटी है, ये मेरे घर आके क्यूकर मार सके है तेरे? एक बात बता, बेटी हूँ, तन्ने ब्याह दी, आगला घर मेरा वो सै, बेटी तो इब तेरी ये सै, इनने राख तू ढंग सर। ना, ना तानिया, बेटी हम कित हां, हम तो दूसरे की जाई हां ना, ना म्हारे दर्द होंदा, लोह की बण रही हम। तेरी गैल ये किसा ए सलूक करो, तू संभलेगी, मैं नहीं, मैं तो इनकी सूं इब, अर वड़े रहूंगी। इब तेरा दर्द होया ना, तेरी बेटी का कोई हाथ बढ़ावे, जब तो तन्ने अच्छी लागे तेरी बेटी, अक भाई क्यों मारे हैं, और तू इनके ऊपर इतने सालां तै अत्याचार करण लाग रही है, इनके जी कोनी के, अक ये किसी की बेटी कोनी, हैं? जे इनकी माँ ने बेरा पाटेगा ने, देखिए क्यूकर भड़ भड़ रोण लाग रही। इनकी माँ पे के बीतेगी, तेरे पे के बीत रही है इब? ये तो असल खानदान की सै, ठीक सै, कदे घराला के जिक्रा भी ना करया। अरे छोटनी तो बेचारी जी देण नै हो रही सै, हैं? और आज का टाइम पे कौन मार खा है जी, एक दिन कौन डटे, घर छोड़ के चली जा है। तू भी तो कदे ब्याही आई थी, तेरे गैल तो कदे इसा अत्याचार ना होया जो तू इन पे कर रही है, हैं? अरे बाबू, के समझाण लाग रहे हो तुम? कोनी समझ में आवे। इतना बैठ के मैंने भी समझाया, माँ ना करे तो ये छेछर ना करे, पर इसके एक कोनी पल्ले पड़ी। अरे लुगाई होके लुगाई के साथ इतनी बात बदतमीजी करे सै, किमे तो सोच लिया करे, किमे दिल में रहम सै अक ना, अक पत्थर दिल हो रही है। इब ना सुनो, या थारी बेटी सै और मेरी माँ उरा रही सै। देख ले इसके किस तरह लाड करण लाग रही है। और मैं तो शुक्रगुजार हूँ थारी बेटी ने मेरे तै बता दिया अक मेरी भाभी के लिए यो कर रखे मेरी माँ ने। और माँ, आज पाछे मैं नहीं आऊंगी अड़े, वड़े रहूंगी अपने घर। बेटी, मैं भी ना छोड़ूं, मन्ने के बेरा था सासू कोनी, डाकण सै डाकण, आजा बेटा। तो जाने, वो देख के ना सारी दुनिया सुधर ज्या सै, इसने देख के सुधर ले, लगा ले छाती के तेरी बेटियां ने। समधी, मेरे सुधरा तो के हो है, मेरे सुधरा तो यो घर सुधर जाएगा, या दुनिया सुधरेगी जब बात बनेगी ना। ये कहानी किसका घर में कोन्या हो रही, सबके हो रही है, और कोई समझ कर राजी नहीं। मेरे बरगी तो सब बनना चाहवे हैं, लेकिन अच्छा कोई को नहीं बनना चाहता। तम भी सुन लो, गलती मानण ना तो मैं इन्हें छाती कै ला लूंगी, यो तो नाटक है, के बात होगी, मेरी बेटी है। पर तम जिस दिन अपनी बहुआं ने छाती कै लाओगी ना, उस दिन तमने न्यू एहसास होगा अक हाँ, आज दिल ने सुकून मिल लिया। अरे बेटी ने तो सब छाती कै लावे हैं, एक बहुआं ने ला के देखो कितना मजा आओगा। जो सेवा पानी बहू कर देंगी ना, बेटी कोनी करे। बेटी घर बार की होगी ना, के बेरा आण देंगे कि ना आण देंगे। तो भाई, यो स्टोरी है, एक कहानी है, सत्य घटना पर आधारित है। अगर किसी ने अच्छी लगी हो तब बताइयो कमेंट करके। मैं तो देख बहुत बुरी हूँ इसमें, मेरे ती तो कमेंट करियो ना, क्योंकि मेरे ती तो करोगे तो भुंडे करोगे ना भाई। हाँ, हाँ। हाँ, भुंडे करोगे। मैं तो सूं भी भुंडी। तो भाई सब तै हाथ जोड़ के प्रार्थना है, अपने घरां नै संगवा ल्यो। और के? उल्टी आ जाने को हूँ। अच्छा, अपने घरां नै संगवा ल्यो और इसा काम कोई रांडी ना करियो मेरे बरगी। मतलब लुगाई। मतलब कोई लुगाई मत करियो। देखो जी, इसकी ओर तो मैं गलती मानू हूँ, ठीक है, कदे फलो फलो में कह दिया है इस वाली बात। राम राम जी सारे। जमाई इतरा यो। राम राम।